सकुङ्कुम विलेपनमलक चुम्बि कस्तूरिकां समन्दहसते क्षणां सचरचापपासाङ्कुशाम् अशेषजनमोहिनी मरणमाल्याभूषाम्बरां जपाकुसुमपासुरां जपनिधे स्मरेदम्बिकां देवीं षोडशवर्षीयां सस्वसुस्थिरो यौवनां बिम्बो श्रीं सुदीर्घां शुद्धां शरत्पद्मनिभावनीं श्वेतचम्पकवर्णाभां सुनीलोत्पललोचनां जगद्धात्रीं च दात्रीं च सर्वेभ्यः सर्वसम्पदाये संसारसागरे घोरे ज्योतिरूपां सदां भजे। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। कल्लोल्लासितामृताब्धिलाहरी मध्ये विरजन्मणि द्वीपे कल्पकवाटिका परिवृते कादम्बवाटज्वले रत्नस्तम्भसहस्रनिर्मातसमाभर्गे विनो विमानोत्तमे चिन्तारत्नविनिर्मितं जननीते सिंहासनं भावये। ह्रीं श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। नवरत्नखचितसिंहासनं समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ईशानादिपदं शिवैकफलदं रत्नासनं ते सुखं पाद्यं कुङ्कुमचन्दनाधिभरितं चार्घ्यं सरत्नाकतैः शुद्धैराचकं राचमनैकं तव जलैर्भक्त्या मया कल्पितं कारुण्यामृतधावारथे तदखिलं सन्तुष्टायै कल्पितां। ह्रीं श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। वस्त्रेक्मं समर्पयामि यज्ञोपवीतं समर्पयामि आभरणं समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। हरिद्रान् समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। कुङ्कुमं समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। पुष्पं समर्पयामि। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। ॐ उमायै नमः। पादौ पूजयामि। ॐ गौर्यै नमः। जङ्घे पूजयामि। ॐ पार्वत्यै नमः। जानोनि पूजयामि। ॐ जगन्मात्र्यै नमः। ऊरु पूजयामि। ॐ जगत्प्रतिष्ठायै नमः। कटिं पूजयामि। ॐ मूलप्रकृत्यै नमः। नाभिं पूजयामि। ॐ अम्बिकायै नमः। हृदयं पूजयामि। ॐ अन्नपूर्णायै नमः। स्तनौ पूजयामि। ॐ शिवसुन्दर्यै नमः। वक्षस्थलं पूजयामि। ॐ महाबलायै नमः। बाहूनि पूजयामि। ॐ सवरप्रदायै नमः। हस्तानि पूजयामि। ॐ कंभकण्ठै नमः। कण्ठं पूजयामि। ॐ ब्रह्मविद्यायै नमः। जिह्वं पूजयामि। ॐ शाङ्कर्यै नमः। मुखं पूजयामि। ॐ शिवायै नमः। नेत्रौ पूजयामि। ॐ रुद्राण्यै नमः। कर्णौ पूजयामि। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ललाटं पूजयामि। ॐ सर्वेश्वर्यै नमः। शिरः पूजयामि। ॐ मङ्गलगौर्यै नमः। सर्वाङ्गानि पूजयामि। ॐ महागौर्यै नमः। ॐ गिरिजातनुभवायै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ
विश्वरूपिण्यै नमः। ॐ वीरभद्रप्रसवे नमः। ॐ कष्टदारिद्र्यशमन्यै नमः। ॐ शाम्भव्यै नमः। ॐ बालायै नमः। ॐ भद्रदायिन्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ माहेश्वर्यै नमः। ॐ मन्त्राराध्यायै नमः। ॐ हेमाद्रिजायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ नारायणसंज्ञायै नमः। ॐ निरीसायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ मुनिसंसेव्यायै नमः। ॐ मेनकात्मजायै नमः। ॐ कन्यकायै नमः। ॐ कलिदोषनिवारिण्यै नमः। ॐ गणेशजनन्यै नमः। ॐ गुहाम्बिकायै नमः। ॐ गङ्गाधरकुटुम्बिन्यै नमः। ॐ विश्वव्यासिन्यै नमः। ॐ अष्टमूर्तात्मिकायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ मङ्गलदायिन्यै नमः। ॐ मञ्जुभाष। ॐ कामकलनायै नमः। ॐ चन्द्रार्कैकताटङ्कायै नमः। ॐ श्रीचक्रवासिन्यै नमः। ॐ कामेश्वरपत्न्यै नमः। ॐ मुरारिप्रियातिङ्गिर्यै नमः। ॐ पुत्रपौत्रवरप्रदायै नमः। ॐ पुरुषार्थप्रदायै नमः। ॐ सर्वसाक्षिण्यै नमः। ॐ श्यामलायै नमः। ॐ चण्ड्यै नमः। ॐ भगमालिन्यै नमः। ॐ विरजायै नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ प्रत्यङ्गिरायै नम्बिकायै नमः। ॐ दाक्षायिन्यै नमः। ॐ रिपुस्तुतायै नमः। ॐ श्रीविद्यायै नमः। ॐ प्रणवादियै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ श्रीषोडशाक्षरदेवतायै नमः। ॐ स्वधायै नमः। ॐ मार्यायै नमः। ॐ दीक्षायै नमः। ॐ शिवाभिधानायै नमः। ॐ प्रणवार्थस्वरूपिण्यै नमः। ॐ नादरूपायै नमः। ॐ त्रिगुणाम्बिकायै नमः। ॐ श्रीमहागौर्यै नमः। ॐ श्रीमङ्गलगौरी देवतायै नमः। ॐ स्कन्धायै नमः। ॐ गुहायै नमः। ॐ षण्मुखायै नमः। ॐ फालसुहेत्रायै नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ पिङ्गलायै नमः। ॐ कृत्तिकासूनवे नमः। ॐ शिखवाहाय नमः। ॐ द्विष्वभुजाय नमः। ॐ द्विषन्नेत्राय नमः। ॐ शक्तिधाराय नमः। ॐ पिशितासप्रभञ्जनाय नमः। ॐ तारकासुरसंहात्र्यै नमः। ॐ रक्षोफलविमर्दनाय नमः। ॐ मत्ताय नमः। ॐ प्रमत्ताय नमः। ॐ उन्मत्ताय नमः। ॐ सुरसैन्यसुरक्षकाय नमः। ॐ देवसेहताय नमः। ॐ प्रज्ञाय नमः। ॐ कृपापहलने नमः। ॐ भक्तवत्सलाय नमः। ॐ उमासुताय नमः। ॐ शक्तिधराय नमः। ॐ कुमाराय नमः। ॐ क्रौञ्चधारणाय नमः। ॐ सेनानिये नमः। ॐ अग्निजन्मने नमः। ॐ विशाखाय नमः। ॐ शङ्करात्मजाय नमः। ॐ शिवस्वामिने नमः। ॐ गुणस्वामिने नमः। ॐ सर्वस्वामिने नमः। ॐ सनातनाय नमः। ॐ अनन्तशक्तिये नमः। ॐ अक्षोभ्याय नमः। ॐ पार्वतीप्रियनन्दनाय नमः। ॐ गङ्गासुताय नमः। ॐ सरोद्भूताय नमः। ॐ आहुताय नमः। ॐ आसितखिलधात्र्यै नमः। ॐ चोरग्नाय नमः। ॐ रोगनाशनाय नमः। ॐ अनन्तमूर्तये नमः। ॐ आनन्दाय नमः। ॐ शिखण्डिकृतकेतनाय नमः। ॐ डम्बाय नमः। ॐ परमडम्बाय नमः। ॐ महाडम्बाय नमः। ॐ वृषाकपिये नमः।
ఓం కారణోపాత్తదేహాయ నమః. ఓం కారణాతీత విగ్రహాయ నమః. ఓం అనేశ్వరాయ నమః. ఓం అమృతాయ నమః. ఓం ప్రాణాయ నమః. ఓం ప్రాణపరనాయ నమః. ఓం విరుద్ధహంత్రియే నమః. ఓం వీరఘ్నాయ నమః. ఓం రక్తస్యాయ నమః. ఓం శ్యామకందరాయ నమః. ఓం సుబ్రహ్మణ్యాయ నమః. ఓం గుహాయ నమః. ఓం ప్రేతాయ నమః. ఓం బ్రహ్మణ్యాయ నమః. ఓం బ్రాహ్మణప్రియాయ నమః. ఓం వేదవేచ్ఛాయ నమః. ఓం అక్షయఫలదాయ నమః. ఓం వల్లీదేవసేనా సమేత శ్రీ సుబ్రహ్మణ్య స్వామినే నమః. ఓం శ్రీ సుబ్రహ్మణ్య స్తోత్ర శతనామావళి సమాప్తః. పాదో ప్రక్షాళయామి. ముఖే శుద్ధాచమనీయం సమర్పయామి. శుద్ధోదకం సమర్పయామి. ఓం శ్రీ మంగళగౌరీ దేవతాయై నమః. ఆనందకర్పూర నీరాజనం దర్శయామి.